कब के हो गे ओला देखत, एके संघरा निकले रहेन दोनों झन। अउ मोला ते आघू आघू चल के पाछू डहर ले मसक दिस भाई। मैं परेशान हो गे हंव, गोसाइनिन के नाव ले सब डहर ले बाई लानहूं, दुरुग भिलाई डहर ले मत आनहूं। बता दे हंव तुमला। जाके देखव गा, कहाँ हे गा? ए गल्लारा, हवस का वो? गल्लारा, अरे सुनत होबे, दरवाजा ल खोल ना धोंधो। का हो गे वो? आवत हंव, आवत हंव। का हो गे वो? काबर बरो बरो नरियात हस? हाँ, मैं गरुवा गाय त हंव, नरियात हंव। ए, काबर चिल्लात हस, का वो? हाँ, कतेक बेर के मैं खड़े हंव गल्लारा, ते दरवाजा तक नहीं खोलस ईमान। नहीं, अंदर तक का बुता करे लागथे वो? एला देख ले, गांव भर के डोकरी दाई मन हमला देखे ला आए हे, ते अंदर के भीतरी खुसर के काम करत हंव कथे। त काम ल मैं नहीं करूं, ते नहीं करबे, जाके। हाँ, तिहीच करबे वो। त कइसे 12 बजे रात तक करहूं? फेर समय समय म बाहिर निकलते कोटवार उटवार मन चिन्हे रतिन तोला कथंव। त का सो, 10 साल हो गे बिहाव करके आए, अभी तक नहीं चिन्हे होही वो? हाँ, 10 साल हो गे मोला, मैं ढंग से नहीं चिन्हे हंव तोला, त इमन का चिन्ही बिचारा। लगथे कभू कभू ईमान। लगथे। ते तो जाता जाता देख निकले रहे हवा। हाँ। साग भाजी लानबो। निकले रहे हंव, फेर साग भाजी नहीं मिलिस हे, डंडा लाने हंव। हाँ, ते कहाँ बाजार जाबे हो? ते कहाँ बाजार जाबे? हम तो जानत हन तोर चाल ला। का मोर चाल ला जानत का तोर चाल ला नहीं जानत हन? हाँ। हैं? बाजार जाए के बहाना निकलत हे, जाके मंटोरा घर खुसरे रहिथस। ये फेर मंटोरा के नाव लिस रे। का देथे मंटोरा ह? भेली भेली जाथस ओकर घर। हाँ, वो बिचारी नंगत अच्छा हे, वो हमला दे देथे जाथन त। हाँ, घर में नहीं मिले कोई कुछ चीज हे तोला। ओहू देथे, तहू देथस। देथे, तहू देथस। का देथे तेला बताबे त मुंह टूट गे। साग देथे, दिमाग ला खराब मत कर। चलो ना, रखे कर, रखे, रखे, कुछ ना। हाँ, तो देख रहे हो, टेंशन देवा देथस बिहानिया, बिहानिया। त घर के साग पाना नहीं मिठाओ? नहीं, वो तो कहीं आए, रोज रोज वाले पेस्ट डालथा, तऊ ज्यादा टेस्ट आथे। हाँ, खाए बर बोले बर तो हस, कमाए बर तो जांगर ह नहीं चलत हे। त कोन कमावत हे तइसे? हम कमावत हन, हमर मइके ले आवत हे त खावत हन। हाँ, तोर मइके ले आवत हे त खावत हस तेहा। मोर चाल ला दुनिया भर ला चिन्हवात हस। मैं नहीं जानहूँ तोर चाल ला। का हमर चाल ला जानथस जो? का हमर चाल ला जानथस ले बता। का नहीं जानबो? आज तो झगड़ा हे पक्का देख। हाँ, झगड़ा हे। देख तुम ही रहो। हाँ, वो तिही रबे नहीं तिही रबे आज। हाँ। ते हाँ, जब ले मैं ये गांव में आए हंव, हाँ। तब ले खाली ते सरपंच घर काबर जात हस वो? अई सरपंच घर गे रहे, तेला कथा। हाँ। गे रहे हो, गे रहे हो। नहीं गे हो, के नहीं कहा। हाँ। घर, घर बनवाए गे। हाँ, उखर घर बनवाए गे रहे हो। का बनवाए गे रहे? स्मार्ट कार्ड वो। अरे दाद रे, अतका स्मार्ट मोर गोसइनिन हवय, अउ स्मार्ट कार्ड बनवाए गे रही, देख ले। ते नहीं जाता, नहीं जाबो। त तिहीच ह गे रहे हस, त सरकारी काम सरकारी जगह म होथे, पंचायत भवन म। हाँ। घर में काबर गे रहे ते ह? अरे, फोटो खिंचइया उनसे आथे, वो सरपंच घर तो उहे जाए लगथे। आधा तो फोटो खिंचइया में कूदा कूदा खनिया हूँ इधर। तो सरकारी काम से का मतलब है? भाई, मतलब रखना। हमला सरकारी काम से कोई मतलब नहीं है जी, पठेरा के बीड़ी माचिस हे तेन ला यार। आगी लगा तो बीड़ी माचिस में। त रे गल्लारा, त बीड़ी म आगी ह नहीं लगही, धुआं कतिन तिही ले। हाँ, धुआं खाली चिंता है, हैं? यहाँ 10 समाज के लोग लेके खाए तो नहीं खाए के पूछे हो? हाँ, लइका मन खा डरिन या। नहीं, दादा, इतना खाबो के देखा। 10 साल हो गे, ते मोला, ए मोला नहीं देखिस। आज आही तेके संग खाबो के त लइका मन देखही ना। काबर देखबो? काबर देखबो? 10 साल हो गे बिहाव करके आए, आज तक काहे के सुख ल दे हन? तो देखबो। तोला मैं काहे के सुख नहीं दे हूँ? सुख ल नहीं दे हन। काहे के सुख नहीं दे हूँ? दू झन टूरी के सुख दे दे हूँ भाई, माँ कसम हो। देखे, दू झन लइका के बस के सुख ल दे। आज 2 रुपया टिकली नहीं पहने तो हाथ नहीं लगा। हाँ, वो 2 रुपया टिकली अब 2 रुपया में नहीं मिले, 5 रुपया हो गई। बात कर सकते हो। और कहूँ धंधा पानी बने बने चलतीस ना, तो 2 रुपया टिकली नहीं, सीधा 5 रुपया टकला लेके तोर माथा में चढ़। खाली 5 रुपया चीज, तो 2 रुपया चीज में धंधा चली ता, धंधा चली ता, तो चल खाली चले बने कमाए बर। जांगर चलत हे तबे तो ऐसे जा कैसे घूम के यहाँ खड़ा हुआ। हाँ, तोरे जांगर में घूमत हे, देखो गाड़ी में नहीं घूमत हे। हाँ, हमर फुटानी मारत हे। कमाए हन वैसने करम मत घूमत हन ते। हाँ, घूमत हन करत। ऐसे बात करही जाना मानो अपने घर में सब चीज ला भर ले हे ऐसे कहिके। का भरे हो? सरी चिल्लात। का हे ता? का हे ता? हाँ, का हे तोर मइके में तैसे का नहीं हे हमर मइके में? का हे? चल देखबे, दू दू ठन ट्रैक्टर खड़े हे। हाँ, त बिगड़ाहा होही खड़े हे। अउ अभी दू तल्ला बिल्डिंग घलो बनाही। हाँ, तब वो बिल्डिंग बीच बीच में करेक मार दे, टप टप पानी चुई। अउ जा हमर भाई के मोटरसाइकिल ला देखबे, कैसे चकमिक चकमिक करत हे। हाँ, तभे चकमिक ट्रैक्टर दहेज ला फोकले फोकला लान के धर दे हस। हाँ, मैं फोकले फोकला लाय हवं। तोर घर भारी गुदा गुदा भरे रहिस होही। हाँ, त मोरे घर के गुदा गुदा खा के दबंग टूट गे हस। हम खाता पीता घर के त अइसने हन। हाँ, ते खाता पीता घर के अइसने हन। हाँ। अउ हम पीता खाता घर के त टिंग टिंगा। रेगड़ू नहीं तो। ए, करिया उरिया मत बोला करो मेरे को, हाँ। हाँ, त करिया करिया नहीं कही त कइसे कही? अभी कोनो भी डोकरी दाई ल हाथ अइसे उठा दूं, तुरते उढ़रिया मैरिज करे बर तैयार हो जाए। हाँ, कोनो बबा कहूं ना, वइसे बबा ला, डोकरे घर बना के चल दूं इला। तो लगथे ते एखर क्रीम पाउडर के पूर्ति कर डारबे गा। मैं हाथ वाला भले चपकूं, चीज बस अपन नाम में। 27 साल के जवान के पछीना निकाल दे, एक्सपायरी डेट वाले संग जाहूं कथे। रात के खिचड़ी खा खा लगा। हाँ, हाँ। का का लाने हस तोर मइके, कहा तो हस? का नहीं ला हमर मइके लो, सारी चीज आहे हमर मइके ला। का लाने हस? पंखा आहे, सोफा सेट आहे, टीवी आहे, दीवान आहे, सारी चीज आहे। हाँ। तोर घर का भिखारी? टीवी आए हे, नी आए हे कि नहीं कहन भाई, टीवी चालू करे बर साले ल बइठथंव कोनो में लिया त फट ले नो सिग्नल हो जाथे। बात करही, अउ पंखा तक आए हे यार, माँ कसम आए हे, नहीं आए हे कि नहीं कहन, पंखा ल जइसे चालू करबे भाई, थके मरे खटर खटर बंद हो जाही। पंखा मोर सेती बिगड़े हे। त काखर सेती बिगड़े हे? चाल के सेती बिगड़े। का हमर चाल के सेती बिगड़ही? हैं? घर के पंखा चालू करे त बने बइठ के हवा लेते। त ते घर के पंखा चालू करे हा त गली गली बोलना ढीला हा त बिगड़ही नहीं। हाँ, वो पलंग हे, पलंग म कहीं नहीं करे हंव। आए हंव, सूते हंव, रचाक ले पीट के भाग गे हंव पलंग के। हाँ, वो पलंग कइसे टूटी तेला बता, चार समाज ला। ते बता ना। तो शरम लागत हे? नहीं, लाज लागत हे, बता। अपन आधा पा दारू पी के आए, उही नाचत, उही कूदत हे, त पलंग नहीं टूटी? हाँ, त हम का जानबो यार, दारू पिए से पलंग टूटथे कहिके। तोर चाल में कीरा परे। हाँ, त ओला त हम बिनवाए रहेन घाम में बइठे। आगी लगे हो। ओमा दू बाल्टा पानी रुतवाए रहेन ते हा। भारी पटर पटर गुठियात हस। हाँ। 10 साल हो गे बिहाव करके, आज ले का ले हस मोर बर? का नी ले हन वो? का ले हस? का नी ले हन वो? कुछ नहीं ले हस। ये पैर पट्टी पहिने हस ते कहाँ के? ओ करधन कहाँ के? हमर मइके के। ओ रुपया कहाँ के? हमर मइके के। ओ बाला कहाँ के? हमर मइके के। ओ चूरी कहाँ के? हमर मइके के। ओ दूनों टूरी हा? मइके के। तभे त कथंव वो टूरी मन के सकल मोर सकल से मैच कइसे नहीं खावय कहिके। वइसे नहीं कहत रहे वो, जल्दी जल्दी निकल गे गौवा। हाँ, जल्दी जल्दी तो ओरिजिनल बात निकलथे। वइसे नहीं कहत रहे जोड़ी। अब जोड़ी नहीं, अब हाथ गोड़ ला टोरही अब।